सखी काए सखी हई हमार एगो अधभेसरा बलम्बा। अधभेसर कहत रे हमार घर यार दुआर खोजत हेले खाती चापम परेसर के तोर थरेसर भस जाए। ई का कहत रे सखी का कहिए सखी माखन मलाई और शरीर के छोड़ के मरद हमार जौआ गोरता सखी। जो गोरता की हो गोरता ए सखी देखा बुझत रे कि हमारा कछुआ के पछुआ मर ले बा हमार कछुआ भी टन टन करता। औरतिया कहतिया जब से चढ़ल बा चैत के महीना सखी रहन मरद के भइल बेदीना सखी। जब से चढ़ल बा चैत के महीना सखी रहन मरद के भइल बेदीना सखी। अरे माई रे अरे लसन फसल हंगार लो जोरीला रोज ताऊ में भतार सुते जाऊ में। जोरीला रोज ताऊ में भतार सुते जाऊ में। अपन दुख हम विष्णुपुरी चाचा शक्ति सोना शंकर भैया अप्पू भैया ले कतना बताई हो। तो दोनों जना जाके बलिया में राम राम जपता लो ए सखी। देख बहसा तरनु तक तोरा के कुकुर मोचा के बाचा देखा दे। ए राजा जी मान जाई ना अदही पफान जाई ना ई खरगोश पोस ना मानी जाके खरिहानी में सु तेला रातो दिन हो जवहनी बाक मसीन हो कि गरम होला मसीन हो। ए राजा जी रे वो टावर के पावर खत्म हो गई बा का ते का चाहता रे मन हरदम रहेला नव छाव में। जोरीला रोज ताऊ में भतार सुते जाऊ में। जोरीला रोज ताऊ में भतार सुते जाऊ में। सखी काए सखी इनका प्यार से हम कहियो खुश नहीं हो पावत हो। हम जानत तनी से हमारा मूस के जूस के फेरा में पड़ल बड़े लेकिन तोरा भेटाई ना। ए राजा जी करो ना। अरे बड़ा भयंकर बीमारी है चैत में डरो ना। औरतिया कहतिया भैया अरे का हो गोल विष्णुपुरी कबहू प्यार से ना देखत बा कि अछैत घर में पेटत बा कि कबहू नहीं फेकत बा। ए लालू भाई औरतिया कहतिया का हो शक्ति सोना पूरा हेला ना गो जोरीला रोज ताऊ में भतार सुते जा
चलिला रजताऊ में भटर सुते चलिला रजताऊ में भटर सुते जाऊ में। अरे हमरा तेकरा पर डाउट लागता।